अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइच। नाज़रीन, हस्ब रिवायत प्रोग्राम में मुल्क जा ॿ सीनियर सहाफ़ी साईं सोहेल सांगी साहब ऐं जनाब शाहीन कुरैशी साहब बि मूं सां गॾु आहिनि ऐं प्रोग्राम में अॼु जे अहम डेवलपमेंट्स ते गुफ़्तगू कंदासूं। ऐं सांगी साहब, अॼु भला किथां खां शुरूआत था करायो? फयाज़ साहब, अॼु जेको वॾी डेवलपमेंट थी आहे उहा इहा थी आहे त पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंटेरियन जे सदर आसिफ़ अली ज़रदारी साहब कमेटियूं ठाहियूं आहिनि चइनी सूबनि जे लाइ, जेके मुख़्तलिफ़ सियासी अॻुवाणनि सां पंहिंजे पंहिंजे सूबे में साईं नासिर शाह बि पाण खे जॉइन कयो आहिनि कमेटियुनि जे हवाले सां। वॾी ज़बरदस्त, पोइ त इहो सुठो आहे, पाण खे जी। मौक़ो मिली वेंदो साईं सां ॻाल्हाइण जो। त इहो इन सॼे बैकग्राउंड में अहम आहे, जेको अॼु पाण वटि सॼी मीडिया में बहस थियो आहे, हले पियो बल्कि, त जेको ज़रदारी साहब इंटरव्यू ॾिनो हो जियो खे, उन में ऐं उनखां अॻु में बिलावल साहब जी जेका तकरीर हुई KPK में, त उन हवाले सां कुझु शयूं जेके आयूं हुयूं, उन पस मंज़र में जेकर ॾिसिजे त हीअ हिकिड़ी वॾी मेजर डेवलपमेंट आहे। उन में चइनी सूबनि लाइ कमेटियूं ठहियूं आहिनि ऐं सिंध में जेका कमेटी ठही आहे उन में साईं नासिर शाह ऐं सईद गनी साहब इहे हुनजा मेंबर आहिनि। ऐं साईं खां मुंहिंजे ख़्याल में हिनखे साईं शाह साहब, छा मैंडेट आहे इन कमेटी जो? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी सर। अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व आलि मुहम्मद। साईं, मैंडेट इहो ई आहे त जेके बि पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि सां मुलाक़ात ऐं उन्हनि जो ज़ाहिर आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह ॻाल्हियुनि ते यकीन रखंदी आहे ऐं सभिनि सां राब्ता ऐं ॻाल्हियूं हलंदियूं आहिनि। इन करे इहो कमेटियूं ठहियूं आहिनि ऐं ईअं ई ॿिया काफ़ी अहिड़ा दोस्त आहिनि जेके पाकिस्तान पीपल्स पार्टी खे जॉइन करणु चाहिनि था, उन्हनि सां इहे आहे। उन्हनि सां उहे बि ॻाल्हियूं हलनि पियूं काफ़ी अरसे खां। इहो वरी बाज़ाब्ता तौर ते अॼु वरी इहे नोटिफाई थियो आहे। जी साईं। अच्छा, इन में जेका ॻाल्हि साम्हूं आई आहे उहा आहे त उन में जेको डायरेक्टिव्स आहिनि या जीअं प्रेस रिलीज़ आयो आहे त उन में आहे त सियासी पार्टियुनि जो लफ़्ज़ु कोन्हे, उन में सियासी पर्सनैलिटीज़ जो लफ़्ज़ु आहे। त पर्सनैलिटीज़ जो मतिलबु आहे पोइ त सियासी पार्टियुनि सां एज़ सच त ॻाल्हि ॿोल कोन थींदी न। त जेकॾहिं पर्सनैलिटीज़ जो आहे त इहो थोरो हिकिड़ो आहे, इन खे थोरो इहे असल में इहे सफ़ा उन्हनि खे वञी थिए थो पियो बहस मुबाहिसो थो ऐं हीअं छो न आहे, हीअं छा आहे। असल में इहे राब्ता सभिनि सां करण जे लाइ पॉलिटिकल उन्हनि सां पॉलिटिकल माण्हू पर्सनैलिटीज़ ई पॉलिटिकल पार्टीज़ में हूंदियूं आहिनि ऐं उन जा जेके अॻुवान आहिनि पॉलिटिकल पार्टीज़ जा उहे पॉलिटिकल पर्सनैलिटीज़ ई आहिनि। चलो, उन्हनि सां ई ॻाल्हियूं थींदियूं। GDA सां भला इनमें के डाउन्स ऐं डूज़ आहिनि? का अहिड़ी शइ आहे जंहिंसां ॻाल्हि ॿोल न थींदी? मिसाल तौरु PTI खां वठी GDA ताईं, MQM खां वठी जेको आहे पंहिंजो असांजी जेके राशिद महमूद सुमरे साहब जी जेका, बल्कि फज़लुर रहमान साहब जी जेका आहे, उहे सभिनी पार्टियुनि सां ॻाल्हियूं थींदियूं, जमात इस्लामी सां ॻाल्हियूं थींदियूं, या उनमें के डूज़ ऐं डाउन्स बि आहिनि? त साईं, हिन महिल ताईं त इहो जेको आई आहे नाला ऐं क़यादत जी महिरबानी आहे, उन्हनि इन क़ाबिल सम्झियो त मूंखे बि उन कमेटी में रखियो अथऊं। पर जेको पहिरियों असांजी मुशावरत थींदी रही आहे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब सां बि या प्रेसिडेंट आसिफ अली ज़रदारी साहब सां, आतिफ फरियाल टालपुर साहिबा सां, त उन में इहे ई आहे त सभिनि सां ॻाल्हाइणो आहे। असांखे छड़ो मिसाल जे तौरु जेके नौ मई वारा जेके आहिनि किरदार, उन्हनि सां ॻाल्हियूं करण जी को हो कोन्हे त असां उन्हनि सां ॻाल्हायूं, बाक़ी सभिनि सां ॻाल्हि थी सघे थी। साईं शाह साहब, 9 मई मतिलबु आहे त सॼी उहा पार्टी या उहे जेके माण्हू नॉमिनेटेड आहिनि मुख़्तलिफ़ केसनि में? साईं, जेके माण्हू उन में नॉमिनेटेड आहिनि या पार्टी जो जीअं हाणे इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो आयो आहे ऐं हिकु नई इलेक्शन थिए थी उन्हनि जी, उन खां पोइ जेका ॻाल्हि ईंदी त पोइ ॾिसूं छा आहे। पर फ़िलहालु हिकिड़े लिहाज़ सां इन्हनि सां ॻाल्हियूं नथियूं थी सघनि, बाक़ी सभिनि जे लाइ आहे त सभिनि सां असांखे ॻाल्हाइणो आहे। तमामु पॉलिटिकल पार्टीज़ असां लाइ
क़ाबिल एतिराम आहिनि ऐं उन में तमामु सुठा माण्हू आहिनि, सुठियूं शख़्सियत आहिनि जिन सां असां ॻाल्हायूं, अच्छा भला ॻाल्हायूं आयो बि ऐं ॻाल्हाईंदासीं बि। जेका पॉलिटिकल पार्टी सां गुफ़्तगू थींदी उहा जीअं ॻाल्हाइजे पई, नून लीग ऐं MKM ॻाल्हायो, सीट एडजस्टमेंट जो लफ़्ज़ इस्तेमालु थियो उन्हनि जे डायलॉग में, छा पीपुल्स पार्टी GDA सां या जमात इस्लामी सां या MKM सां या JUIF सां सीट एडजस्टमेंट ते ॻाल्हाईंदी जेकॾहिं सियासी पार्टियुनि जी ॻाल्हि कजे त? ज़ाहिर आहे, ॾिसो सियासी पार्टी ज़म त कोन थींदियूं न, हर कंहिंजो पंहिंजो तशख़ुस आहे। जेका बि पार्टी हुजे उहा ईअं त न चवंदी त असां तव्हां में ज़म थियूं था पीपुल्स पार्टी में, मिसाल हिकिड़े कंहिं सिंबल ते विढ़ूं था त उहे ज़रूरु चवंदा त असांखे पंहिंजी जेका पॉलिटिकल पार्टी आहे, जेका असांजी सुञाण आहे, मिसाल ते तव्हां GDA जी ॻाल्हि था कयो या उन में ज़ाहिर आहे हिकिड़ो फंक्शनली आहे जेका पीर साईं पघारे जी पार्टी आहे, वॾी ज़रूरत उहे ई आहिनि, त उन्हनि सां ॻाल्हि थी सघे थी। पोइ हाणे उहे फंक्शनल लाइ सीट जी का एडजस्टमेंट थिए थी या GDA ते ॻाल्हि थिए थी। साईं हुन में 4 पार्टियूं ॿियूं बि आहिनि, हिकिड़ी पार्टी लाइ त ज़रदारी साहिबु लफ़्ज़ इस्तेमालु कयो गंदा अंडा, उहा बि GDA जो हिसो आहे। कहिड़ी? जी साईं, कहिड़ी पार्टी आहे? साईं जन तलवार जो निशान वठण जी कोशिशि कई बकौल ज़रदारी साहिब जे। थी सघे थो का अहिड़ी ज़रदारी साहिब कॾहिं ॻाल्हि कई हुजे, बाक़ी ज़रदारी साहिब अहिड़ी लैंग्वेज में यूज़ कंदा न आहिनि। तव्हांखे ख़बर आहे त ज़रदारी साहिब वॾी मुफ़ाहमत वारी ॻाल्हि कंदो आहे। हा, हिन में हिकिड़ी ॿी शइ बीहे थी त जेके पार्टियूं ॿियूं त सभु पार्टियूं तक़रीबन GDA आहे, नवाज़ लीग आहे, MQ आहे, इन्हनि त पंहिंजे लेखे जेके बि ठाह हुया उन्हनि ॻाल्हियूं कयूं आहिनि, कुझु जेके ठाह बि कया अथनि, त ॻाल्हि इहा त उन्हनि सभिनी जो त इहो ई आहे त भई असीं पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ु असीं गॾु पिया थियूं, त पोइ अहिड़ी सूरत में का सिचुएशन बीहे थी त भई पीपुल्स पार्टी ओॾां वञे, या जेको आम तौर ते इहो हो त भई पीपुल्स पार्टी खे सिंध में घटि कंहिं सां बि को सीट एडजस्टमेंट जी उन जी ज़रूरत कोन आहे, त पोइ छा सिचुएशन बीठी जो मतिलबु ॻाल्हियुनि लाइ इहे कमेटी ठही, ख़ासि तौर ते सिंध जे कॉन्टेक्स्ट में? ॾिसो, छड़ी सिंध जे लाइ इहा कमेटी न ठही आहे ऐं पूरे पाकिस्तान जे लाइ मुख़्तलिफ़ हर इलाइक़े जी जुदा दोस्तनि जा नाला उन में ॾिना अथऊं, जेके आहिनि असांजा मुख़्तलिफ़ महिरबानी दोस्त। सिंध में मूंखे ऐं सईद गनी साहिब खे ॾिना नालो आयल आहे। ॾिसो, मां हिकिड़ो अर्ज़ु कयां तव्हांखे त इहे इतिहाद हमेशह पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ु ठहंदा रहिया, असांखे उन्हनि लाइ एतिराम पंहिंजी जाइ ते, पर असां उन्हनि खां ख़ाइफ़ न आहियूं। तव्हां वॾो इतराक रखो था पिया सियासी सॼी, तव्हांखे ख़बर आहे सिंध जी सूरत हाल जे, पाण छड़ो सिंध ते ॻाल्हायूं त काफ़ी अरसे खां जेके ख़बरूं अचनि पियूं सोशल मीडिया ते, नेशनल मीडिया ते, त साईं पीपुल्स पार्टी खे वॾो टफ टाइम ॾिनो वेंदो ऐं जेको आहे बसि हाणे ख़बरूं पइजी वेंदियूं ऐं हे वॾो जेको इतिहाद आहे जंहिंमें PMLN आहे, MQM आहे, GDA आहे, JUIF आहे, हाणे त ANP वारनि सां बि हुननि जी ॻाल्हि थी आहे, ॿिया कॉमपर्स पार्टी जा असांजा मोहतरम दोस्त आहिनि या ॿिया सभु इहे गॾिजी पीपुल्स पार्टी जे ख़िलाफ़ इतिहाद ठाहींदा। पर तव्हां ॾिठो हूंदो त इन्हनि सभिनि शयुनि सां गॾोगॾु जेके उहे शख़्सियत, उहे जेके पर्सनैलिटीज़ जेके पीपुल्स पार्टी जे मुक़ाबले में खटंदा आया, उहे अची पीपुल्स पार्टी में शामिल थिया। मां मिसाल ॾियां सरदार अली गौर ख़ान महर साहिब जो, उहे पीपुल्स पार्टी जे अगेंस्ट खटिया 18 वारी इलेक्शन में, बल्कि हुननि जो भाउ मरहूम जो महिरबान रहियो अला हुनखे जन्नत में जाइ ॾे, सरदार अली मोहम्मद ख़ान महर साहिब, उहे बि खटिया, तव्हांखे यादि हूंदो। जी जी। अच्छा, उहो सरदार साहिब जॉइन कयो, होॾे गौस बे ख़ान महर साहिब ऐं शहरियार ख़ान जेके 2008 में बि खटिया, 2013 में बि खटिया, 2018 में बि पीपुल्स पार्टी जे अगेंस्ट खटिया, उहे पीपुल्स पार्टी हुननि जॉइन कई। काज़िम शाह साहिब खैरपुर मां असांजे ख़िलाफ़ इलेक्शन 2013 में खटियो, 18 में थोड़नि वोटनि तो रहिजी वियो, उन असांखे पीपुल्स पार्टी खे जॉइन कयो। अॻे अची वञो नौशहरे ते सरदार शाहनवाज़ ख़ान ख़ुश्क जो फर्ज़ंद
मकसूद खान खुश उन्हें 38,000 वोट कया लास्ट इलेक्शन में, उन्हें पीपल्स पार्टी ज्वाइन कई। अगे अचो वञा सरदार ख़ैर मोहम्मद खोखर साहब, उन्हें भी थोड़न वोटन तो लूज़ कई, उन्हें भी 40,000 जे लगभग वोट कया, 30,000 वारा, उन्हें पीपल्स पार्टी ज्वाइन कई। ईअं ई असांजा उन्नड़ साहिबनि तव्हां ॾिसो केतिरा वोट खया हैदरा उन में लाड़काणे में, मरहूम अल्ताफ उन्नड़ साहब जा फर्जंद, इल्ताफ उन्नड़ साहब, आदिल इल्ताफ उन्नड़ साहब, जी हाजी साहब अल्लाह उनखे जन्नत में जाइ ॾे, उन्हनि केतिरा, पर उन्हनि पीपल्स पार्टी ज्वाइन कई। मां अर्ज़ु कयां त असां वटि सिंध में तमामु सुठा दोस्त आहिनि, उन्हनि लाइ वॾी इज़त आहे, काफ़िनि सां ॻाल्हियूं पहिरियों बि थियूं आहिनि, काफ़ी दोस्त तयार आहिनि, पर काथे असांखे स्पेस जो इशू आहे, काथे ॿिया मामला साम्हूं अचनि था, त सिंध में त असांखे बिल्कुलु बि को इशू ई कोन्हे इलेक्शन में, त असांखे को ख़ाइफ़ हुजूं इन इताद खां, असांखे उन इताद लाइ वॾी इज़त आहे। ऐं हिन दफ़े त तव्हां ॾिसो त शहरनि में बि असांखे तमामु सुठी वोट मिली आहे, कराची या हैदराबाद शहर जाते असांखे कॾहिं एतिरो वोट सुठी न मिली आहे, हाणे उते बि असां चङियूं सीटां खणंदासीं इंशाल्लाह। कुरैशी साहब आपका कोई सवाल? नासिर शाह साहब 2 मिनट एक बात करते हुए। नासिर शाह साहब अस्सलाम वालेकुम, मैं शाहीन कुरैशी बोल रहा हूँ। साबिक 7-8 साल आपकी मुलाकात रही जब आप इत्तलात को डील करते थे, तो कराची बेस्ड हूँ मैं, लेकिन पंजाब से हूँ। मेरा सवाल है सही, पहले तो मैं ये समझता हूँ कि जो आज कमेटी बनी है, जिसके सिंध की कमेटी में आप भी हैं और गनी साहब भी हैं, सईद साहब, तो मैं ये समझता हूँ कि आसिफ अली जरदारी साहब ने तो इंतखाबात का और तमाम चीज़ों का नक्शा ही बदल के रख दिया है, और आज की तो सियासी जो सिमत है वो ये हो चुकी है कि जो गुज़िश्ता रोज़ उन्होंने हामिद मीर को इंटरव्यू में कहा था कि नेशनल गवर्नमेंट बनेगी, और मुख्तसरन सवाल कर रहा हूँ, तो चूँकि नून लीग को बारी मिल चुकी है, तो अब तो पीपल पार्टी के लिए जरदारी साहब काम करेंगे, तो इसका मतलब ये हो गया कि इलेक्टेबल जो हैं इस मंजर को बहुत पसंद करते हैं, तो इसका मतलब है कि जोक दर जोक पीपल्स पार्टी में आएंगे, क्योंकि अभी आप सिंध के अंदर जो हैं शमूलियतों का बातें कर रहे थे। तो मैं ये समझना चाहता हूँ कि एक तरफ तो नज़रियाती सियासत है जो पाकिस्तान पीपल्स पार्टी का असासा है कि जमहूरियत और 24 करोड़ अवाम और उनकी ज़िंदगी को जो है ना, और उनके दुखों को कम करने की जद्दोजहद, लेकिन पाकिस्तान के अंदर जब जो है मिलिट्री इस्टेब्लिशमेंट SIFC के ज़रिए इक्तसादी बहाली के प्रोग्राम ला चुकी है, और जिसको शहबाज शरीफ जो हैं विजन कहते रहे सिपा सालार का, तो ऐसे में जो कौमी हुकूमत होगी जो पार्लियामेंट होगी, जो इलेक्टेबल्स पर मबनी होगी, जो तमाम सियासी जमातों पे होगी, तो उसमें अवामी जमहूरी एजेंडा जो है वो कंप्रोमाइज नहीं हो जाएगा? नासिर शाह साहब देखें, आपने बहुत अच्छी बात की, और एक चीज बल्कि मैं आप इस बात को तो अप्रिशिएट करूंगा कि आपने वो जो प्रेसिडेंट आसिफ अली जरदारी साहब का 1.5-2 घंटे का इंटरव्यू था, उसको बाद में सिर्फ एक ही रुख दे दिया गया कि जी वो बाप बेटे के कोई इख्तिलाफात की नजर कर दिया गया कि सिर्फ वही बात थी, हालांकि ऐसा कोई आवाज नहीं आ रही है। जी सर, अब आ रही है? आवाज नहीं आ रही मुझे। जी आपको आ रही है? मैं आपको सुनाता हूँ, नासिर शाह साहब बात कर ले, मैं फिर आपको उसका करक सुनाता हूँ। जी शाह साहब तव्हां ॻाल्हायो सही। जी, तो मैं ये कह रहा था कि सिंधी में जवाब ॾियणो आहे उर्दू में? भली उर्दू में ॾियो साईं, को मसलो ना है। जी, तो मैं ये आपसे कह रहा था कि आपके तो अप्रिशिएट करता हूँ कि आपने कम से कम दूसरा एक रुख भी उसका निकाला, ताकि उसको सिर्फ कंफ्यूजन पैदा करने के लिए एक ही सिमत में ले गए सब कि जी कोई पता नहीं बाप बेटे का कोई इख्तलाफ है, या ऐसा बिल्कुल भी नहीं है। दोनों एक पेज पे हैं, राय हर किसी की है जो अपनी वो देते हैं, लेकिन फैसला वही है और सब एक ही पेज पे है पीपल्स पार्टी के लीडरशिप जो है। तो ये जो आप बात कर रहे हैं कि देखिए पाकिस्तान पीपल्स पार्टी का जो वाज़े मौक़िफ़ है, हमारा जो हमेशा स्टांस रहा है, वो आम आदमी रहा, गरीब आदमी रहा है। उसको ज्यादा से ज्यादा फैसिलिटेट किया जाए
اور آپ بالکل صحیح کہہ رہے ہیں, آرمی چیف کے نے بہت اچھے اسٹیپس لیے ہیں, اس کا بڑا اچھا امپیکٹ پڑا ہے اور اس کی کنٹینیوٹی رہنی چاہیے. اور یہ بھی جس ادارے کی آپ بات کر رہے ہیں جس میں خاص طور پر مختلف ممالک کے لوگ سپورٹ کریں گے اور زراعت کو بہت زیادہ اسٹرینتھ ہوگی, تو اس کو ہم اپریشیٹ کریں گے. لیکن ہم تو کرتے ہی عام آدمی کی بات ہے. مثال کے طور پر اب جب میاں صاحب نے کہا کسی جگہ جا کے کہ جی جو بھی آپ کے انڈسٹری لگائے اس سے کچھ نہیں پوچھا جائے گا, لاہور چیمبر میں, لاہور چیمبر, جی ہاں, کہ وہ کہاں سے لایا ہے جو بھی ہے, تو چلے یہ تو بات کی بات ہے. تو اس پر فوری طور پر پیپلز پارٹی کا موقف آیا کہ ان سرمایہ کاروں سے یہ بھی پوچھنا ضروری ہے کہ وہ اپنے جو ان کے یہاں مزدور کام کرتے ہیں, جو ان کے یہاں لوگ کام کریں گے, ان کی بہتری کے لیے کیا کریں گے, ان کی تنخواہ کتنی بڑھائیں گے, ان کی مراحت کیا بڑھائیں گے, آیا ان کا حصہ ہوگا وہ جو ایک ہوتا ہے جو پروفٹ کا جو ایک سلسلہ ہوتا ہے, تو ہم تو اس کی بات کر رہے ہیں. تو یہ بھی جو اصلاحات ہیں آرمی چیف صاحب کی یا دیگر جو ہیں, تو اس کی جو بہتری آئے گی تو اس میں سب سے زیادہ ہمارا فوکس ہوگا اس کسان پہ جو وہ وہاں پہ کام کر رہا ہے اس زمین پہ, یا کوئی انڈسٹری لگتی ہے یا کوئی اور اکنامیکل ایکٹیویٹی ہوتی ہے, تو اس پہ کام کرنے والوں کو زیادہ سے زیادہ بینیفٹ کیا جائے. تو پیپلز پارٹی تو اس پہ جائے گی, پیپلز پارٹی کیسے کمپرومائز کرے گی؟ اور یہ کمپرومائز نہ ہی میں سمجھتا ہوں کہ آرمی چیف چاہتے ہیں کہ کوئی اس بات پہ کمپرومائز ہو کہ عام آدمی کا فائدہ نہ ہو. یہ تو وہ بھی نہیں چاہتے, وہ بھی چاہتے ہیں کہ عام پاکستانی کا فائدہ ہو. تو اس کو کوئی کنفیوژن نہیں ہے اس بات میں. نہیں, وہ درست بات ہے ناصر شاہ صاحب. جو سیاسی بات ہے, سیاسی بات تو یہ ہے کہ یہ پارلیمنٹ کو کے اندر جو ہے پالیسی سازی ہونی چاہیے. یہ تو شہباز شریف صاحب کی وزارت کے اندر جو ہے اس کے جو ہے ایپیکس کمیٹی کے اجلاس ہونے شروع ہو گئے تھے. آج نگران حکومت بھی انتخابات کی بجائے روزانہ یہی اجلاس کر رہے ہیں. پاکستان کے اندر یہ پریسیڈنٹ بننا چاہیے کہ جو قانون سازی ہو وہ پارلیمنٹ میں ہو. سارے جو ہیں حافظ صاحب جیسے تو نہیں نا چیف آف آرمی اسٹاف آئیں گے. کل کو کوئی ضیاء الحق جیسا یا مشرف جیسا آرمی چیف آ جائے تو وہ کیا ہوگا؟ دیکھیں نا, اب آپ منرل کے لیے بھی جو ہمارے معدنیات ہیں ان کے معاہدے بھی آگے بڑھ رہے ہیں, ایڈوانسز کی باتیں ہو رہی ہیں. ہماری زمینوں کو ہم اپنے کس طرح سے حوالے کر دیں گے, جس طرح پی ٹی سی ایل میں اتصالات نے ہمارے آج تک بقایا جات نہیں دیے. تو چونکہ آرمی کے لوگ جو ہیں, یہ آتا ہے ہمارے علم میں کہ جی 1 ارب جو ہے اس سے لے دیا. باجوہ صاحب نے اپنی تقریر میں کہا جی 1 ارب سعودیہ سے لے لیا, 1 ارب دبئی سے لے لیا. تو ہمیں اس چیز کو کی بجائے پارلیمنٹ کی بالادستی کرنی چاہیے. اور جو ہے پاکستان کے سیاستدان, بالخصوص میں تو خود ذاتی طور پر توقع رکھتا ہوں پیپلز پارٹی کی جمہوری جدوجہد کا ایڈمائرر ہوں, لیکن میں سمجھتا ہوں کہ یہ جو طریقہ ہو رہا ہے نا, یہ اس میں سارا کچھ مفت ہو جائے گا. پنجاب میں بہت رسپانس تھا بلاول کے لیے, اور بلاول بھٹو کے لیے بڑے لوگ جو ہیں منتظر ہیں یہاں پہ, کیونکہ وہ جو پاکستان کے اندر یوتھ کا نیا ووٹ ہے, اور جو پیپلز پارٹی سے منظور بٹو جیسے لوگوں سے نالا ہو کے لوگ پی ٹی آئی میں گئے تھے, وہ پیپلز پارٹی سے یا بلاول بھٹو صاحب سے ایک امید رکھتے ہیں کہ بھئی یہاں پر نئی قانون شاہ صاحب کو سے جواب لے لیں اس پہ. شاہ صاحب, سائیں جو چونے مقصد جو تو پارلیمنٹ فوکس ہوجے یا فورم فوکس نہ ہوجے, اسی پہ آ رہا ہوں. دیکھیں, پاکستان پیپلز پارٹی نے یہ آئین کی خالق ہے, اور ہم اپنے آئین کا دفاع بھی کرنا جانتے ہیں اور اس پر عمل بھی. اور ہمیشہ پیپلز پارٹی چاہتی ہے کہ پارلیمنٹ جو ہے وہ سپریم ہے, اور وہ جو فیصلے سارے وہیں پہ ہونے چاہیے. ایشو کیا ہے, یہ جو ان کی پی ٹی آئی کی نااہل وفاقی حکومت رہی, جس کی کارکردگی کی وجہ سے یا آئی ایم ایف کے معاہدے جس طرح سے انہوں نے کیے, یا پوری دنیا میں پاکستان کو بین الاقوامی طور پر تنہا کر دیا اور ہم ڈیفالٹ کی طرف جانے لگے, تو پھر یہ جو کولیشن آیا, الائنس جو آیا, جس نے گورنمنٹ چلائی, جس میں محترم
میاں شہباز شریف صاحب تھے, چیئرمین بلاول صاحب تھے, ہم یا JUIF سب لوگ تھے. ان کو بڑے سخت فیصلے کرنے پڑے. انہوں نے اپنی سیاست کو اولویت نہیں دی, ریاست کو اولویت دی کہ ملک کو بچائیں. جب ملک بچے گا ڈیفالٹ سے تو تبھی عام لوگوں کی بہتری کی بات ہوگی. اور میں آپ کو ایک عرض کر دوں کہ یہ جو ان کیئر ٹیکر کو جو تھوڑا بہت قانون سازی کر کے ان کو اختیارات دیے گئے, صرف اس حد تک کہ وہ جو ایک پروسیس وہ شروع کیا ہے انہوں نے بین الاقوامی طور پر جو معاہدے ہوئے ہیں کہ اس کا تسلسل رہے. کیونکہ اگر یہ تسلسل نہ رہتا اور یہ چیزیں نہ ہوتی تو بڑا ایشو آنے تھے سامنے, اور پیپلز پارٹی نے تبدیلی بھی کروائی تھی. جی. اور پھر دوسری بات یہ ہے کہ ہمارا اپنے چیئرمین بلاول بھٹو زرداری صاحب کی تقریریں سنی ہوں گی کہ وہ کہتے ہیں کہ ہمیں پرانی سیاست کی طرف نہیں جانا, جو ایک دوسرے کی ٹانگیں کھینچتے تھے. صرف یہ ہوتا تھا کہ بھائی دوسرے کی حکومت کب گرانی ہے, بلکہ الیکشن تک تو ہر کوئی اپنا زور لگائے, الیکشن کے بعد سب نے مل کر ملک کی بہتری کے لیے کام کرنا ہے. دیکھیں میں پیپلز پارٹی کا کارکن ہوں, میں 100% سمجھتا ہوں کہ اس دفعہ سمپل میجورٹی اگر نہیں بھی ملتی پیپلز پارٹی کو تو سنگل لارجسٹ پارٹی نیشنل اسمبلی میں پیپلز پارٹی ہوگی, اور بلاول بھٹو زرداری صاحب ہمارے وزیر اعظم ہوں گے. اور ہماری یہ کوشش ہوگی, ہم ریکویسٹ کریں گے اپنی محترم بہن مریم نواز صاحبہ سے کہ وہ اس کیبنٹ کا حصہ بنے, یا اور دوسرے جو لوگ ہیں وہ بنے. اور اگر کسی اور کو مینڈیٹ ملتا ہے تو پیپلز پارٹی غیر مشروط طور پر اس حکومت کی سپورٹ کرے گی کہ جو عوام کے بھلے کی باتیں ہوں, دیگر چیزیں ہوں. ہم کبھی یہ نہیں چاہیں گے کہ اس کو ڈی اسٹیبلائز کریں, دھرنے کی سیاست کریں یا دیگر وہ چیزیں کریں, تاکہ عوام کا بھلا ہو. یہ آپ انشور کریں. اور چیئرمین صاحب بالکل آپ صحیح کہہ رہے ہیں, ان کو بڑا رسپانس ہے. اور جو ہم بات کر رہے ہیں نا کہ آئندہ وزیر اعظم ہمارا بنے گا, وہ کیوں کہ ہم سمجھتے ہیں یہ رسپانس ہے. اور الیکشن کی بات صرف پیپلز پارٹی کر رہی ہے, باقی سب لوگ آگے پیچھے ہو رہے ہیں. ہم اس لیے ایک تو ہم سندھ سے الحمدللہ ہماری یہاں پہ جتنی بھی سیٹیں ہیں 61 کے قریب ہیں, ہم 50 کے قریب یہاں سے لائیں گے. اتنا بڑا چنک کسی اور پارٹی کے پاس نہیں ہے. پھر جنوبی پنجاب ہے, پھر سینٹرل پنجاب ہے, بلوچستان ہے, KP ہے. ہم بہت پر امید ہیں کہ ہماری سمپل میجورٹی اول تو ہوگی, نہیں ہوتی تو سنگل لارجسٹ پارٹی پیپلز پارٹی ہوگی. پھر اخلاقی یہ ہمارا فرض بنتا ہے دوسروں کا بھی کہ وہ وزیر اعظم پیپلز پارٹی کا بنے. بڑی مہربانی سائیں ناصر شاہ صاحب تاں اساں جوائن کیو. ناظرین وقفو وٹھوں था, وقفے खां पोइ मोटी टी प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं. असां सां गॾु रहिजो. वेलकम बैक नाज़रीन. अचो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं ऐं वक़फ़े ते वञण खां पहिरियों जेका पाकिस्तान पीपल्स पार्टी पार्लियामेंटेरियन जे सदर जनाब आसिफ अली ज़रदारी साहब मुल्क जे चइनी सूबनि में मुख़्तलिफ़ सियासी पार्टियुनि ऐं सियासी शख़्सियतुनि सां ॻाल्हि ॿोल लाइ जेके कमेटियुनि जो फॉर्मेशन कई आहे, उन हवाले सां सिंध लाइ जेका कमेटी ठाहियलु आहे उन कमेटी में सैयद नासिर हुसैन शाह ऐं सईद गनी साहब उनजा मेंबर आहिनि. सैयद नासिर हुसैन शाह साहब वक़फ़े खां पहिरियों असां सां गॾु हुआ. उनजी जेका गुफ़्तगू हुई उन गुफ़्तगू में हुन बिल्कुलु वाज़े चयो त पीपल्स पार्टी जेका आहे उहा चाहे थी पई त मुल्क जे अंदरि जेका आहे जेका आसिफ अली ज़रदारी साहब चयो त का बि हिकिड़ी पार्टी जेका आहे उहा हुकूमत ठाहिण जी पोज़ीशन में न हूंदी. तंहिं करे हिन वक़्तु मुल्क खे हिकिड़े वॾे हमगीर क़िस्म जे जेको आहे पंहिंजो इतफ़ाक़ राय जी ज़रूरत आहे. उहो पीपल्स पार्टी उहो इतफ़ाक़ राय क़ाइमु करण लाइ हर सतह ते जेको आहे डायलॉग कंदी ऐं पीपल्स पार्टी हमेशह मफ़ाद जी सियासत कई आहे. ऐं उन सां गॾोगॾु हुन इहो बि चयो त पीपल्स पार्टी इन इलेक्शन में सिंगल लार्जेस्ट पार्टी ज़रूरु थींदी ऐं उनजो चवणु इहो हुयो त वज़ीर आज़म जो कैंडिडेट बिलावल भुट्टो ज़रदारी हूंदो. साईं सांगी साहब, नासिर शाह साहब जी ॻाल्हि ते तव्हां इहो इलाही मतिलबु ॻाल्हि वधीक खुली वई, जंहिंमें इहो थियो पिए त भई हीअ जेको ज़रदारी साहब जी जेका नई हिकमत अमली आई आहे त उहा छा आहे, कीअं आहे. त इहो ई हुन में बीठो त पीपल्स पार्टी बि जेको हिकिड़े नमूने सां चइजे त आइसोलेशन में ॾेखारी पई वई या हुन महसूसु पिए कयो कुझु हुनजे लीडरनि बि त हिन में इहो आहे त हिन वापसि जेको आहे सो
सभिनी हंधनि ते ॻंढिजण जी जुड़ण जी कोशिशि कई आहे ऐं उन में इहा ॻाल्हि बि साम्हूं आई आहे जीअं नासिर शाह साहब बि चई त उन में मतिलबु त इहा पार्टी अञा ताईं बल्कि ईंदड़ वक़्त में बि पंहिंजी हिकिड़ी जेका पोज़ीशन आहे हिकिड़ी मेजॉरिटी वारी हिकिड़ी पॉलिटिक्स ते डोमिनेशन वारी हावी थी करे रहे उन पोज़ीशन में आहे ऐं इन ते वधीक इलाही शयूं मतिलबु त कमु थी सघनि थियूं ऐं बाक़ी हुन खां अॻु में जेको बाक़ाइदा इन जी विर्छ वारो जा पीउ ऐं पुट जे विच में जेके बि आहिनि इख़्तिलाफ़ राय त थी सघे थो उहो हर कंहिंजो थींदो आहे मुख़्तलिफ़ पार्टियुनि में हूंदो आहे ऐं मुख़्तलिफ़ पार्टियुनि में इहो बि हूंदो आहे त हिकिड़ा जेके आहिनि उहे सख़्तु हार्ड लाइनर हूंदा आहिनि हिकिड़ा सॉफ्ट लाइनर हूंदा आहिनि हिन जी जेका पीपुल्स पार्टी ईंदड़ वक़्त में जेका हिकमत अमली इख़्तियार कंदी उहो सॼो मतिलबु त इन में ज़रदारी साहब जी प्रेस कॉन्फ्रेंस में हो ऐं वधीक जेको आहे सो नासिर शाह साहब उनखे खोले ॿुधायो आहे। जी शाहीन कुरैशी साहब, आप क्या समझते हैं नासिर शाह साहब की गुफ्तगू के बाद आप क्या तबसरा करेंगे? मैं ये समझता हूँ कि ये जिस तरह हमारे साईं ने बात की है संघी साहब ने, वो अब ये नजर आ रहा है कि इस्टेब्लिशमेंट ने ये इस चीज पर एग्री किया है कि पाकिस्तान के मौजूदा सिनेरियो में एक कौमी जो है हुकूमत की बात की जाए और चूंकि बिल्कुल खुल्लम खुल्ला जो है गुज़िश्ता रोज जरदारी साहब ने कौमी हुकूमत की बात की थी कि जबकि हम अब तो उसमें से निकाल रहे हैं ना कि सिंगल लार्जेस्ट, मैं समझ रहा हूँ कि अच्छी पोजीशन के साथ सिंगल लार्जेस्ट का जो एक प्रोसेस शुरू किया बिलावल ने, तो मैं ये समझता हूँ कि अब उसमें ये तय हो गया जबकि कौमी हुकूमत आ रही है, सबकी पार्टिसिपेशन और इंक्लूसिवनेस की जाएगी, तो उसके अंदर अवाम के अंदर तासुर ये जाएगा कि भाई ये तो कौमी सतह पे बन रही है। अभी कौन सा पाकिस्तान पीपल्स पार्टी जो है वो बिलावल के जो है एजेंडे के साथ जो है कि तमाम इदारे अपने अपनी आईनी दायरा कार में रह के काम करें और अपनी जो मैनिफेस्टो है मंशूर है उस पर अमल करें। तो मैं ये समझता हूँ कि अब जिस मंशूर पर अमल होगा, जिस तरह हमने SIFT की बात की है, तो यही हो सकेगा। और जिस तरह गुज़िश्ता रोज जरदारी साहब ने जिक्र किया कि जी ये शहबाज शरीफ के ये तजर्बा कैसा रहा, तो उन्होंने कहा बड़ी दुश्वारियां रही। तो इस तरह की हुकूमत में फैसले नहीं हो पाते। आप ये देखिए कि जब सिंध के अंदर इतने ज्यादा फ्लड थे और तबाही बर्बादी हुई, तो उसमें पूरा सिंध लगा रहा, लोग गए वहां पर सियासी तौर पे, लेकिन जो उन्होंने वादे किए थे उस पे वो पैसे रिलीज नहीं कर रहे थे शहबाज शरीफ बजट के दिनों में। तो फिर इंगेज रखा बिलावल साहब ने, लेकिन आखिरकार उन्हें ये कहना पड़ा कि फिर बजट भी तो आपने पास कराना ही है ना। जिसके बाद सुनने में आता है कि इस्टेब्लिशमेंट ने नाराजगी का इजहार किया कि उन्होंने जो है ये ऐसा क्यों कहा। तो कहने का मकसद है कि जब ये कह के पैसे लेने पड़े अपने सूबे के लिए कि जनाब अली फिर बजट भी तो पास कराना है ना, तो वरना तो वो नहीं दे रहे थे। अब भी आप देख लीजिए कि K4 के लिए उन्होंने क्या दिया है, कुछ भी नहीं दिया। तो ये मामला जो हैं इसी अरेंजमेंट में चलेंगे, तो मैं नहीं समझता कि इसमें कोई पेशरफ्त होगी, आवाम को के लिए कोई पॉलिसी बन सकेगी। ठीक है, वो ये एक जो मंजर क्रिएट किया जा रहा है कि पाकिस्तान की इक्तसादियात इतनी बर्बाद हो चुकी हैं कि उसके अंदर फॉरेन इन्वेस्टमेंट लानी है, लेकिन अगर ये फॉरेन इन्वेस्टमेंट जो जिस तरह वो कहते थे अपना जनरल बाजवा कि मैं 1 अरब वहां से लाया, 1 अरब वहां से लाया, इस सिलसिले को तो खत्म करने की जरूरत थी कि पाकिस्तान जो है एक सॉवरेन सोसाइटी के तौर पर एक सियासी एजेंडे के तौर पे आगे चले और अपनी मईशत को मजबूत करे। चलें, अब मैं जो समझता हूँ, मैं इसमें अपनी राय भी चाहता हूँ कि इसमें ऐड कर दूँ। साईं साहब तव्हांजी इजाज़त हुजे और कुरैशी साहब आपकी इजाज़त। तो मुझे जो लगता है कि ये जो बातचीत नासिर शाह साहब ने की है उसमें 2-4 बातें बहुत ही खुल के सामने आई हैं। एक तो वो जो जरदारी साहब के इंटरव्यू को जिस तरह लिया गया और ख़ुद जरदारी साहब से भी सवाल किया गया था कि भाई वज़ीर आज़म कौन होगा, तो उसने कहा ये उस वक्त की बात है, आने वाले वक्त की बात है कि जब होगा तब ये फ़ैसला होगा, इस वक्त कबल अज़ वक्त है।
تو جس کی وجہ سے جو ناصر شاہ صاحب نے بھی شکایت کی کہ ساری میڈیا نے اس انٹرویو کو اس طرح لیا جیسے باپ بیٹے کے بیچ میں کوئی بڑی خلیج حائل ہو گئی ہے. تو آج ناصر شاہ صاحب کی بات کی جو سب سے اہم بات تھی وہ یہ تھی کہ ہمارا پرائم منسٹر کا کینڈیڈیٹ جو ہے وہ بلال بھٹو زرداری صاحب ہیں. یہ بات بالکل کھل کے سامنے کیٹیگریکلی انہوں نے کہی کہ بلال بھٹو زرداری صاحب ہمارے پرائم منسٹر کے کینڈیڈیٹ ہیں اور پیپلز پارٹی سنگل لارجسٹ پارٹی کے طور پر آئے گی. اور جو بات چیت اس نے جو دوسری بات بلاول کے علاوہ جو ہے فیاض صاحب کون ہو سکتے تھے چیئرمین کے علاوہ جن کا اعلان پہلے بھی کر رکھا ہے اور پرائم منسٹر کے کینڈیڈیٹ کوئی بھی نہیں ہو سکتے تھے نا اس کے لیے. قریشی صاحب یہ تو آپ ظاہر ہے آپ خود کہتے ہیں کہ آپ تو بلاولسٹ ہوتے جا رہے ہیں کسی زمان نہیں میں تو اس لیے کہہ رہا ہوں کہ اس پہ جو ہے لیکن یہ سوال کیا گیا تھا بالکل واضح طور پر صاحب کی لیگیسی جو ہے نا وہ اسی پالیسی قریشی صاحب یہ سوال کیا گیا تھا بالکل واضح کیا گیا تھا اور اس کو آپ اس انٹرویو کو آپ نے سنا ہے کہ 3 پی والی پیپلز پارٹی کون سی ہے, 4 پی والی پیپلز پارٹی کون سی ہے, ٹکٹس کون دیتے ہیں. یہ سارا ڈیبیٹ کرنے کے بعد کہا گیا تھا کہ پرائم منسٹر کا فیصلہ اس وقت ہوگا جب یہ معاملہ آئے گا. تو اس وقت جب یہ بات کی گئی تھی تو اس وقت جو شاہ صاحب جو شکایت کر رہے تھے کہ اس بات کو بالکل ہی میڈیا کے اندر ایک دوسرا رخ دیا گیا کہ بڑا ہوا ہے ایسا تو ہوا ہے ٹھیک ہے نا. تو اس کی وجہ سے آج شاہ صاحب کی بات سے وہ بالکل واضح آ گئی کہ بھائی نیکسٹ پرائم منسٹر کا کینڈیڈیٹ جو ہے وہ اپنا بلال بھٹو زرداری ہے پاکستان پیپلز پارٹی کا نمبر 1. دوسری بات جو اپنا ہمارے سامنے آئی وہ یہ آئی کہ جو دعویٰ کیا ہے پیپلز پارٹی کی طرف سے آج اپنا شاہ صاحب نے وہ بہت ہی وزندار ہے کہ سندھ کے 61 سیٹوں میں سے وہ 50 پلرز کی دعویٰ کر رہے ہیں. اور یہ بات سانگی صاحب بھی اس کو انڈورس کریں گے کہ یہ ایک ریئلسٹ ہمیں لگ رہا ہے کہ اس وقت کی جو صورتحال ہے اگر ہم کشمور سے لے کر کراچی تک جو اپنا سارے اضلاع کے اوپر اگر نظر دوڑاتے ہیں تو یہ فگر ہمیں اپنا ڈویبل لگ رہی ہے پیپلز پارٹی کے لیے آج کے سینیریو کے اندر کہ وہ پیپلز پارٹی اس طرح کر سکتی ہے کہ وہ اس طرح اتنی سیٹیں اگر وہ لے سکتی ہے, اس کی واقعتاً یہ کیپیسٹی ہے. کیونکہ جو گزشتہ الیکشن میں جو 2-4 سیٹیں پیپلز پارٹی سے کراچی کو چھوڑ کے باقی 5 ڈویژن میں گئی تھیں اس میں ایک تو یہ اپنا جس کا اپنا شکارپور سے جو مہر صاحبان کا ذکر کیا وہ پیپلز پارٹی میں آ چکے ہیں. اس سے پہلے جو ہے اپنا جیکاباد سے گئی تھی محمد میاں سمرو, وہ اب اسلم ابڑو صاحب آ گئے ہیں تو وہ سیٹ بھی پیپلز پارٹی وہاں پہ اس کے لیے کوئی چیلنج نہیں ہے. اور جس طرح گھوٹکی کا ذکر کیا یا اپنا خیرپور کے اندر کوئی کلوز کنٹیسٹ ہو سکتا تھا صدرالدین شاہ کا تو کاظم شاہ کے آنے کے بعد وہ ہو گیا ہے. تو وہ جو سیٹوں کا معاملہ ہے وہ پیپلز پارٹی نے کافی حد تک کور کر لیا ہے. اور جس طرح ناصر شاہ صاحب نے کہا کہ لوکل گورنمنٹ کے اندر کراچی سے 25 میں سے 13 ٹاؤن جو ہے وہ پیپلز پارٹی کے پاس ہے. 25 میں سے 13 ٹاؤن اور سیٹیں ہیں 25 ٹاؤن ہیں 22 سیٹیں ہیں نیشنل اسمبلی کی. تو آلموسٹ ایک ٹاؤن جو ہے وہ ایک سیٹ کے برابر ہے. تو اس میں سے پیپلز پارٹی اگر 13 ٹاؤن پیپلز پارٹی جیتی ہے تو پیپلز پارٹی کی یہ دعویٰ ریئلسٹک لگ رہی ہے. تو میرے خیال میں کہ یہ آج سے جو یہ معاملہ ہوا ہے کہ اب پیپلز پارٹی ایک قومی حکومت کو لیڈ کرنے کے لیے وہ ان لوگوں نے کمیٹیز بنا دی ہیں. یہ ایک نیا فینومینا شروع ہو گیا ہے. میرے خیال میں یہ آنے والے دنوں میں دیکھتے ہیں کہ کمیٹیز جب ملتی ہیں تو پھر کیا نقشہ بنتا ہے, کیونکہ ابھی تو الیکشن میں تو دیر ہے, اس سے پہلے کا نقشہ کیا بنتا ہے وہ میرے خیال میں بہت انٹرسٹنگ ہوگا. اور اس کے ساتھ کہا بھی جا رہا ہے کہ پروگرام کا ٹائم بھی ختم ہوا چاہتا ہے. قریشی صاحب آپ کی بڑی مہربانی, سانگی صاحب تاں بڑی مہربانی. ناظرین گفتگو जेका ہے उहा तव्हां ॿुधी. प्रोग्राम वक़्तु पूरो थिए थो. पंहिंजो मेज़बान असांजे जेको आहे न पंहिंजो पूरे पैनल खे ॾींदा इजाज़त. सुभाणे वरी गॾु हूंदासीं.